धन्यवाद देता और मैं जेटा हमनी के आसाम सरकार, हमनी के मुख्यमंत्री डांगरिया 75 बछर हमनी के आसाम के संग्राम कराल के फलटा 2022 सन के 15 सितंबर में आसाम सरकार और सेंट्रल सरकार संग जेटा चुक्ति हो है, हमनी के प्रतिनिधि बनाए दे है आसाम सरकार, हमनी के डॉक्टर हेमंत मोरम के मुख्यमंत्री डांगरिया। तो हमनी के चिंता करे के हटाया है, हमनी दूसरा चिंता नहीं कराती, हमनी निजर जाइत के को डेवलप करके लेके पाबे, तो हटाए हमनी के चिंता। हमनी के माঝে सबे जाना है, हमनी के शिक्षा में कम है, शिक्षा दीक्षा के अगुआ के लगे कोई और स्वास्थ्य में अगुआ के लगे कोई और विभिन्न अन्यान्य खेती के अगुआ के लगे कोई और विभिन्न आसनिया है हमने अगुआ के लगे कोई करके आसाम सरकार और सेंट्रल सरकार से हमने के आशा दिया है। निश्चय हमने डेवलप करके जब आसाम के विभिन्न जनगोष्ठी जेरकन डेवलप होके है, वह हमनी के आदिवासी जात 108टा जनगोष्ठी के हमनी आदिवासी welfare development council दिगे से हमनी डेवलप करके लेगबे कह के मैं welfare development council दिगे से आशा दिया हूँ। আদিবাসী পিচ মুভমেণ্টে আজি এটা কাৰ্যসূচী লৈছে, এই কাৰ্যসূচীয়ে পৰৱৰ্তী সময়ত সমাজত বা আদিবাসী তথা চাহ জনগোষ্ঠীত কেনেধৰণৰ প্ৰভাৱ আনিব বুলি ভাবে? सबके मिलाए के लगभग और हमनी के एकेटाई কথা है सीधा सीधी, हमनी आदिवासी welfare development council दिगे से 108टा जनगोष्ठी के हमनी सबके डेवलप करके लगभग कह हमनी के रखाबादी आसाम सरकार और सेंट्रल सरकार से।